हमार पुरनका गांव वाला घर के ढलाई के लिए सब लेबर मजदूर मिस्त्री सब आ गेलथुन आ सब गिट्टी तिट्टी छत पर चढ़ावे लगलखुन। का छत पर सीमेंट उमेंट मिलतो हल। और कहा कि देखो सकरा जी सिरहिया है सब उतर रहा एकाएकी, लेकिन सब मन तन से एकदम गिट्टी चढ़ावे में लग गए। देखो गणेश और मंटू बालू उलू भी लेके आ गलो। कहा घर तक ट्रैक्टर उक्टर नहीं आबो को तो मजबूरी को रिक्शा से जा मंगवाना घर तर। एने देखो सीमेंट उमेंट में पानी उनी पड़ गलो और सब इंतजार में थू कखनी मिलावल जीतो। कढ़नी पूजा के लिए हमरा बोला हटा होलो मिस्त्री जी को को एगो नियम कढ़नी पूजा, तो कढ़नी पूजा के लिए हम भी पहुंच गए ढलाई स्थल पर यानी छत पर। एने राजू देखो सब कुछ लेके आ गलो, कुछ मीठा कुछ अगरबत्ती सलाय पानी। काय मिस्त्री जी कढ़नी पूजा करते एगो नियम होबो मिस्त्री के अपन शुभ को काम करे ले अपना शुभ के लिए। वह अगरबत्ती दिनेश मिस्त्री जला रहा ना। ओकर बाद अगरबत्ती उगरबत्ती जब जल जीतो ने ओकर बाद प्रसाद चढ़ैथुन, मुगदल के प्रसाद अलो है। ओकर बाद उ पानी उनी देखो ढरा रहो। सब दिनेश मिस्त्री कर रहा, कोई एगो मिस्त्री करो हथिन जय मिस्त्री रखी, लेकिन कमा कोई एगो मिस्त्री करते जे हमरा दक्षिणा उक्षणा देवे खलो दिलियो। और बाद देखो प्रसाद राजू जे सबको यानी मुंह मीठा करावल जा रहो शुभ काम यानी ढलाई है को बताइए दिलियो। कहिए से बता रहो कि हमर पुरनका घर के ढलाई होए वाला को हमरो मिललो मुंह मीठा हम भी कैलियो। ओकर बाद सब लग गल खूब गिट्टी तिट्टी पहुंचा के सीमेंट में मिल गलो तो अपना ढलाई शुरू हो गलो। सर सवेरे सब अपना बड़ी अच्छा अच्छा सब अलखू मजदूर लोग अलखू ले जी कुंज अम्बेडकर नगर से बहुत अच्छा कहनेदार सब हलथुन, सब काम कलखू मन तन से एकदम सवेरी हो गलो। 3 बजे तक ढलाई ज्यादा नहीं हलो, 400-450 स्क्वायर फीट के भी ढलैया हलो। ओकर बाद अभी ज्यादा होतो लेकिन इतना ढलैया हलो पूरा हो गलो सब। देखो ढलाई तलाई एकदम। ओकर बाद सबके भूख लग गलो, अभी खाना बने में देरी हलो तो हम पहुंच गेलियो बुद्ध स्मृति चौक के पास। लिट्टी तो कनिया ने एक दिन देखलियो, देखो वह लिट्टी लेवे ले का सब कल को भूख लग गलो तो वह सब लिट्टी तिट्टी ले लियो। फोन कर दिलियो पहले। ओकर बाद जे भी पैसा कौड़ी होले लिट्टिया के दाम ओकर बाद दिलियो। ओकर बाद फिर पहुंच गेलियो घरे। देखो पिटा पिटी हो रहा छत पर मने बैठावल जा है एकरा से बराबर कर बराबर भी हो प्लेन भी हो ओकरा से यदि बैठ भी जाए सीमेंट गिट्टी बीच बीच में सब। देखो लगभग ढलाई के कार्य पूरा हो गलो, सब पंगत में बैठ गए। सबके लिए भोजन भात के भी व्यवस्था है। अंतिम में सब बैठ के प्रेम से भोजन खेलकू, सब बहुत बड़ी बड़ा केलकू भोजन के कल को बहुत स्वादिष्ट है। और बाद सबके मजदूरी दिलियो जे जे भी काम केलकू सब। दुर्गा पूजा के समय हले रखना अच्छा बात नहीं नले, सबके बाल बुतरू इंतजार कर ले कि हमारे पापा हमारे भैया गेलखिन उन्हें काम करे ले तो कुछ लेके एलखिन, वह सबके पेमेंट कर दिलियो।